रुपया के नड्डा वो? 10 रुपया के गा। चिल्हर हवे 500 के। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। कैसे बेटू? तो संगवारी हो, अभी दोपहर के बजत हे करेक्ट 12:05 होवत हे। पतिदेव आहे खाना खाए के लिए। कैसे सोनू? चलो चलथन मम्मी के पास। तो संगवारी हो, देखो हमर मम्मी ह आज अचार वाले बूता करत हे, अचार बनाही तइसे लगत ना मम्मी? हाँ, अभी भरता वाली। राइट। भरता, चानी दोनों। अभी मोर ले एको कनी बनास ना मम्मी भरता वाले। हाँ। मम्मी ह बनाही भैया, खाबो इसने वाला। बाय बाय बेटू, अभी खाओगे? दादी का न्यू वाला अचार, दादी बनाएगी ना आम का नया वाला अचार। खाएगा बाबू? खाएगा? बहुत सारा खाऊंगा दादी, बोल दे बिट्टू। देख, दादी बोली है, बहुत सारा खाऊंगा, बोलिए। बहुत सारा खाऊंगा। हाँ। ये बोल दे बिट्टू। नींद नहीं आते। तो संगवारी, मम्मी ना दो किस्म के अचार बनाने वाला है मोर ख्याल से, है ना मम्मी? हाँ। एक ठो इसी कटे वाला और ऐसी एक ठो गोल गोल वाले, का बोले सुने का नाम? भरता। भरता। आम पकड़ेगा? आम पकड़ेगा? ये दादी देगी, दादी। ये आम दे रही है। नहीं पकड़ा सको, हाथ में मांगो। हाँ बेटा। संगवारी हो, बाबू के लिए छोटे से आम लाहूँ पीस, देखथन खाथे कि नहीं खाथे ला। ट्राई करके, छोटे बच्चा मन चटकारा लगा खाथे ना तो ज्यादा अच्छा लगथे। कैसे? ये सिखाए ना बाबू ला। वाह, ये तो एकदम अच्छा से खात मम्मी। नहीं। वो दुख पीछे वो पगली। नहीं खवाना है, नहीं खवाना। पेट के है। हो गया, अब इतना ही स्वाद ले बेटा। वाह, चाटे पर कर दो यार। दे तो, खवा दे तो, दे ना। का लेबे? पहली पैसा देता हन। नड्डा, नड्डा लो, नड्डा। पहली पैसा देता हन, देबो हमन ह। कतेक रुपया का नड्डा वो? 10 रुपया के गा। चिल्हर हवे 500 के। तो पैसा तो निकाल, चिल्हर ला हमन बताबो कैसे मम्मी? हाँ। तो पैसा तो निकाल। पहले बता चिल्हर हवे तब निकालहूँ, काबर देखो। हावे ना, हावे ले दे, दे। देखा चिल्हर केते में रखा है। चिल्हर ला केते में रखा, देखा मला। ओला देखा नहीं गा, हमन लुप्त रखथन। थोकिन देखा देन चिल्हर केते में, मुँह देख लो तब जी ह जुड़ा जाएगा। हमन नहीं देखान गा। तबे उतना बड़े रकम ला निकालूंगा। ओ नो नो, वन मने चूसा ते। वाह, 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 मम्मी देख, मम्मी देख। अतना फाला जब वो पार्ले बिस्किट ला नहीं खाया। पार्ले बिस्किट ला खाबे नहीं करे। देखो। आम ला नहीं खवा, देखबे संगवारी मन कमेंट करही कल जोर। आम ला नहीं खाए, महू जानत हूँ, पर तो संगवारी हो, अभी हो मैं हा दुकान के बाहर। वो तो आप मन ला पता चल गए होही ना? चल गए होही का? नहीं, वो तो आप मन ला पता चल गए सही। ये देख कैसे खुश होवत आमा खा के। ओ मांगा देखा तो से देख, ये देख, हाँ, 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 वो देख। कैसे चाटत है, अरे बाप रे। आमा के लत लग गई। लगा था। आमा डाल के खवा दे। नमक नहीं देना। हैं? तो चुन्नट पकड़ ले। हूँ कहाँ से? चल भाई, अंदर आन दे मोला। पैसा देगा। पैसा देना। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे। एती बनाए बर रखे हूँ चाय। तो संगवारी हो, अभी के मौसम इतना जल्दी जल्दी चेंज हो जात ना, समझ ही नहीं। अभी हफ्ता दिन से तो मौसम इतना ज़्यादा चेंज हो गया ना कि बहुत ज़्यादा एकदम बारिश। आज ही सुबह एकदम ज़्यादा बारिश होत रहिस हे, बहुत ज़्यादा हमर बिरगांव में। और अभी इतना ज़्यादा गर्मी भी लगे के शुरू हो गए। सोचो, थोड़ा सुबह तक मस्त कितना 10-11 बजे ले पानी गिरे हे, ओकर बाद में मौसम एकदम क्लियर हो गया, मतलब धूप आ गिस हे। अभी फिर से आंधी तूफान फिर से चले के शुरू हो गए। पता नहीं लाइट कितना समय गोल हो, लाइट गोल होथे ना संगवारी, हम कुछ भी काम एक ठो भी नहीं हो। कल रात में वैसी लाइन गोल हो गई, सो ओकर बाद कुछ भी मोर काम वाम ना कुछ नहीं हो पाइस हे। पूरा जस के तस जे काम है वो काम सब रखाए रही गे। तो आज फटाफट खाना ला बना लूँ, ताकि मोर खाना ह बन तो जाही कम से कम लाइट के रहत ले, है ना। काबर कि एकदम बिन मौसम बरसात टाइप हो गए संगवारी हो, है ना। गर्मी और बरसात सब एक मई हो गए। तो चलो संगवारी हो, अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, चाय पानी पी डले हन, ओकर बाद अभी आगे हूँ किचन में खाना बनाए के लिए। आज सब्जी में बनने वाला है हमर घर में सोयाबीन के सब्जी, मतलब सोयाबीन बड़ी बनने वाला है भाई, सरकारी बड़ी। आप मन का का नाम से बोलथे, एला कमेंट करके बताओ। एती चावल और दाल दोनों रख डले हूँ। ए जी, सुन ना, ओ मिक्सी के हे ना, एहे हो गे, निकलत नहीं है, मिक्सी अटक गे हे, जार हा। तो से काली करथे। सही बात हो, कैसे अपन पैर ला कैसे चाटत हे वहाँ, दोनों पैर ला ऊपर लेके हो, ऊँ करत हे। चल ना जी, प्लीज जल्दी चल, मैं कढ़ाई चढ़ा के आहूँ। मैं बेटू संग खेलत हूँ। चल ना जी, महूँ जानत हूँ जी, काम करके आ हस, थक गे हस करके, पर चल ना जी, प्लीज। हाँ, हाँ, ए जी। आता हूँ बेटू, हाँ? मम्मी का प्रॉब्लम सॉल्व करके आता हूँ। देखो बेटू हंसते देख। आता हूँ बेटू, है ना? देखो, जादू देखा, जादू, जादू देखा। जल्दी दिखा। गुदु, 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 गुदु। तोला कमरा में ना अकेला छोड़ना सेफ नहीं रहा। चल। आई, कैसे निकल गे दादा तोर ले चुप ले? दम लगावे तभे तो। कसम से जी, मैं एकदम दम लगा हूँ, नहीं लगी। सुन ना, हाँ। वो सोयाबीन के बरी ना, हाँ। बोला चाट मसाला खिलावे। मैं याद रखूंगा, थोड़ा सा मैं ज्यादा भूंजे संगवारी हो। ऐसे ना बड़ी ला मस्त भूंज के निकाल देबे तेल में ही। एकर बाद पति देव हमर नमक, फिर चाट मसाला दोनों छिड़क के खाथे। कैसे जी? हाँ, दे हम बाबू ला। तो बाबू का लॉलीपॉप खाथे दिन भर, खाली बाबू वाले। संगवारी हो, लइका हो जाथे ना, सब बाप महतारी मन पूरा लइका वाले हो जाथन, काबर कि अपन पूरा फोकस, अपन पूरा ध्यान पूरा लइका साइड हो जाथे, ए टू जेड, है ना? तो अभी तो फिलहाल खाना बना के संगवारी हो, जार के नहीं निकलत रहिस मसाला, हमर से पता नहीं का हो गई से। तो पति देव ला बुलाए हो, चल ते बना देवे करके। पता नहीं अचानक से कैसे हो गई संगवारी हो, निकलबे नहीं करतिस। कभी कभी ना वैसने जाम हो जाथे, निकलबे नहीं करे, कितना भी कोशिश कर ले। तो चलो फिर, तो जल भी ना, अब वो पूरा हल्दी से गिर गया मोर ऊपर। वीडियो बना के ना तो इसने छोटे खा ली। पति देव के लिए ये देखो संगवारी हो, चाट मसाला वाले सोयाबीन की बड़ी। तो चलो भाई, पति देव की फरमाइश ला भी पूरा किया जाए। सुन ना, हाँ, बाबू के वैभव के पिताजी, आपके लिए। हाँ, बाबू के शादी में यही वाला ढोल पार्टी लगाबो यार, सस्ता में कर दे। अरे, मोर मुंह के बात छीन ले जी, एला एक नहीं तो 50 ठन ला दे बोलहूँ। एकदम कड़कड़ कड़कड़ बाजी, मस्त नाचत रही 24 घंटा। संगवारी हो, ये वाले गिफ्ट ला ना, मतलब ये वाले गुनगुला ला वैभव के दादी ह ले हे आजू वाले कर बर। मोर बेटा ला गड़ही करके, कहाँ गे एक ठो गुलाबी? ये वाला है ना, गरजथे मोर बाबू ला करके एला ले हे। बिस्तर कैसे दिखत, पीछे तो ठीक कर दे, एकदम अजीब से दिखत हे। वाह, देख तो चाट मसाला ठीक डले, क्यों डाला? आप जाने की कष्ट करें। चल देता, दे ना। डाला दो। बड़ी ना, जाहूँ त लाहूँ, thank you बोले बर भी नहीं, अउ बोलत हस। एला बजावत बाबू गुनगुना ना। हाँ, ले ले बेटा, ले ले, पापा से ले ले। यो फाइनली अब मोर सब्जी बनने वाला है। सब्जी में डाले हूँ केसरी गरम मसाला। संगवारी हो, ये वाले मसाला के ना एक ठो खासियत है कि ये मसाला ओनली भिलाई में ही मिलथे शायद। पति देव ह भिलाई से ही लाए हे, मतलब हमर मामी सास के यहाँ गे रहे ना, तो भिलाई में ही, भिलाई पावर हाउस में ओकर घर है, तो वहीं से हमन खरीद के लाहन। पर रायपुर में ये नहीं मिले, कोहो नहीं मिले, ओकर का हमन भिलाई से खरीद के ला रहे हैं। तो चलो फिर मैं भी खा लेथों बड़ी, मोला भी बहुत अच्छा लगथे तले हुए इसी सोयाबीन के बड़ी में थोड़ा सा नमक डाल के खावे त।